अनरसावा लेके आइलहूँ हल जी। एहो ई यादे न रहलो। छोड़ देलहूँ जी, जाना ना कि तीज में अनरसा जरूरी रहा है, अब चढ़ावी कौची भगवान जी के। एको ठोप यादे न रहली तब का करी? मने यहाँ से जाए के घड़ी कितना बार कहली तो हमरा याद है, याद है, वहाँ फोन पर कहली तैयो तू भुला ही गेला। मने सोचा ना अनरसा खाहू के मन करी थलक त कहली कि आवत त ओकरा में से चढ़ावू ला रख दे, मैं खाइबो करब। अब यादे न रहली त का करिए, अब मुड़ी कटा ली। तोरा कुछ यादे न रहा, अब घरवा जा त पता ना कौची हो जा। अब घरे गेला के बाद जानबे करा है कि हम इधर उधर खाली घूमते ही रहे, तो याद कहाँ से रहते। जाता अब चढ़ाबी कौची तो भगवान जी के, जानबे करा कि कलकत्ता में अनरसा न मिले है, अब खोजित रही कहाँ तो। ये हो मम्मी एगो सिरनी तोरा ला देलको है, लेकिन कौची अनरसाबे का देल तू जी, हम उनको कहली हल। हमरा पता ना हो, लेकिन कुछ सिरनी देलको एगो झोला में करके। देखा तो वो अनरसाबे देल तू। रुका रुका लावा ही हाथवा पहले। धोली है काहे कि भगवान जी के चढ़ावे ला सो हाथवा धो के लई है। अच्छा ठीक, हाथों धो के लावा ही, रुका। लावा कहली हल कि दे देतन मम्मी अनरसा चढ़ तीज में, वही चीज उ देवे कहलन होत। ले हाथवा धोला है? हाँ धो लेली है। लेम्बो देलको है मम्मी। मैया गे मैया, ई नींबू काहे लेके आइलू जी? अरे नीमकी बना दी है अचार। ती भगवान जी पर रहे नींबूया चढ़ाए भाई, ते मैया बेटवा दोनों मिल के ई देल ला हे। अरे अनरसावा तो 5-6 दिन में खत्म हो जती, साल भर चलती है के नीमकी। हे भगवान। और जरा पेट उठ खराब रहे ना है ओकरा ला नीमकी और ले जा, मने खाए के मन ले अनारस आ गेलो नींबू लेम्बो लेके एलियो तोरा लगी। बक। कितना बढ़िया अपन घर के पेड़ में से लेम्बो तोड़ के मिलल है, और फिर भी इनका पसंद ना पड़े थे। यही लेम्बोया सब्जिया वाला 10 रुपया में एगो दे है। घरवा में तोरा ही कटहर फरा है, घरवा में तोरा ही नींबू फरा है, ते सब भगवान जी पर चढ़ा दे ना, लौका कद्दू सब चढ़वाए, सब चढ़ा दे भाई भगवान जी पर। अरे कुछो तो अली ना, अनरसा नहीं ली, लेम्बो अइले। तो जे जरूरी रहती वही ना भगवान जी के चढ़ाए भाई। अनरसा हमरा लगे था कि का कर दिवा वाला ने साल भर के काम लेके खाए वाला ना लेके आलन, तो नींबू लेके आलन है कि खाए लगी हवा। जा ले जा रख दूंगा, बन गेलो नींबू।